ए साले मन ला देखत हस, हैं? अभी नहीं उठे। साले मन गणेश पंडाल ला रखत हन कहाथे, गणेश भगवान ला रखत हन कहाथे। साले मन ला देखत हस, एती दाई ददा मन के मारे खरिहा नहीं होथे, ए साले मन ते सोवत हे। देखत हस, साले मन के गड़गड़ गड़गड़ करत हे। उठो बे, साले हो, उठो, उठो। ये दादा, यहाँ बड़े कुकुर हरे। साले हे दिया तेल ला पी के भगत हे दादा। ये दादा, यहाँ का चालाक हो गए हमर गाँव कुकुर मन हरे। ये साले मन देखत हस, सौघे दिया तेल ला पी के भग गे। दू झन आदमी पड़े लाश बग के तब होले। साले मन डर तरास घलक नहीं हे गा। ए साले बैलर मन ला देख ले, कैसे पड़े चिरिया हे। जानो मानो साले मन कभू सोए नहीं तैसे। साले मन उड़तिस नहीं गा। बड़े बड़े चीज हो गए साले हे। सूर्य देव घलक वहाँ तरवा में चढ़ के नाचत हे चिंदिर चिंदिर। अउ सारे मन उठत नहीं हे। ए मन ला ना मोर स्टेप ला अपनाए लगही सारे मन बर। उठ रे साले हो। साले मन ला देखत हस, अतना पन में नहीं उठत गा। सारे घर के मन हे। ये दादा, ये सारे मन ला नहीं, ना थपड़ाते हो नहीं, एकर मुँह चुमुच ले मारन दे रे, तब सारे मन ना कोनो डहर जाके उठी। साले मन कैसे नहीं उठे? हैं? कैसे बे, साले हो? अबे तैं हस रे, साले कढ़ी। हाँ, मार डरे रे हमन ला। साले घर के कैसन जोर से चिकी किया गा? हाँ, मैं काय आगे कि मैं डरा गे रहूं। बच के मोर जीभ फेंका गे रे, टोटा म आ गे रहिसे। तहूं बे, ऐसन मत करे करना, साले। ये तो डर लगथे भाई, घर म दाई ह खींचथे, अब ये पंडाल म सोथन त ते खींचत हस। साले हमन कैसे करन, हमला कहीं समझ नहीं आए। साले हो, तुम्हर गाले गाल ला मारू नहीं अभी, तही मेर साले सुधर जू सबे झना। साले घर के बड़े जे कुकुर ह दिया के तेल ला पी के भग गे। साले तुमन पड़े छो सोच भाई। अरे भाई, दिया तेल ला पी के भग गे रे। सारे मन हमर एको कन इज्जत नहीं करे गा। सारे कुकुर मन एकदम अतलंगहा हो गए मतलब। हाँ, तोर इज्जत नहीं करे ना, काबर? तोरे बिरादरी खरे सबे झना। साले हो। चल बे, जाओ, नहा खोर के आओ, तहे पूजा उजा करबो बे। हाँ भाई, ले त नहा के आथन हमन, है नी? नहा के आथन अच्छा से, तहन पूजा उजा करबो, ठीक है? ले हमन आथन भाई। अब जाथन के एकदम टाइम ले मत नहात रहू, साले हो जल्दी आहू, चुभरुंग ले नहा के, जाने? बस ए भाई, अब भी गेन दौड़त दौड़त तरिया, अउ ज्यादा नहीं, 1 घंटा भर नहाबो, एकदम भरा है ना लबालब पानी है, काबर कल के पानी एकदम गिरे है, जाबो, चुक ले नहाबो, आ जाबो। ए साले भोभला बन्ना, मोला अतना गुस्सा आथे, त तोर बबा रुखी मेर रे, हैं, उतना टाइम ले, साले, तबे पारा के गणेश के पूजा हो गए है, हमरे पारा भर के बचे है, साले हमू मन जल्दी कर देते, तुहर मारे एकदम निकम्मा हो गए रे, तहू मन हा गऊ, साले, जाओ बे, साले बोजर्रा हो, जल्दी नहा के आओ, जाओ। मने साबुन उबुन लगा के हो, देना साले, मैं देखा था तुम्हारे, जाओ जल्दी आओ। हाँ, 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 ये दब्बी गेन भाई, हाँ। ये साले मन ह गणेश ल मढ़ाए बर मढ़वा देथे गा, लेकिन साले मन के एको कन इहा नहीं है। मोर गैंग में ना एक आध झन बने सही आदमी होना रहिस गा। ये साले मन सब ना बोजवा बोजवा हो गए हे। साले मन ल पता नहीं रहे के बजे पूजा करना है, के बजे काय करना है तेला। हाँ, साले हे गा, एक झन मोर गैंग में इसने आदमी होना रहिस यार, जेन सबे चीज ल करतिस। चल उखर आत लेकिन पूजा उजा के थारी मन ल सजा देथों, है नहीं? तुम लौट के आओ गजराज, तुम लौट के आओ गजराज, तुम लौट के आना है गजानन, तुम लौट के आना है। कैसे भाई नंदू, पूजा नहीं हुआ था यार गणेश के? तहू मन एकदम लेट कर दो, तैसे लगत हे। तोला काला बता रे भाई, हमर टीम के आदमी मन साले मन ना पूरा जोजवा जोजवा है, तेखर मारे ना कन लेट हो गए भाई। ले ने कर रुक ना, तहन पूजा करबो, है नहीं? वाह, त कहीं तो तैयारी नहीं हुए भैया, कैसे पूजा करबो? ले त एक काम करथों, मैं ना जात हूँ, पूजा के थारी वारी मन ला ना धो धुआ के लात हूँ, है नहीं? हाँ भाई, मोला ना अपन टीम में अइसने आदमी चाहिए भाई, जेन मोर बात उत ल माने अउ हर चीज में कन ध्यान दे। तैं है ना? हाँ भाई, तैं हमर टीम में रह जाते हैं वाजिब मा। ऐसे तो मोर टीम है, लेकिन तैं अतना इहाँ करत हस त ठीक है ना भाई, अपन टीम में मोला घुसा ले कोनो डहर ले, है नहीं? घुसा ले, तहन देख लेबो बन जी काय काय करबो तेला। हाँ, लेकिन भाई चिरपोटी, हमर टीम में के टूरा मन है ना, कन साले मन है, खखवाहा बनी है, मार मुरा देथे, त कन हिसाब से बोले लगी है बेटा। वाह, तैं ओखर टेंशन मत ले, मरइया बर हम मरइया काफी हन गा, हमू मार देथन सारे ला, हमू काबर डराबो, ले त मैं तोर टीम में घुसर गो भाई। हाँ बेटा चिरपोटी, बिल्कुल, तैं हमर टीम में घुसर के ले जाते तैं तैयारी करबे, अउ सारे कोचरू टूरा मन ला भी आन दे। हाँ, ले त मैं लात हूँ। चल साले ला एक झन आदमी होइसे, जेन अपन टीम के अच्छा से ख्याल रख सके। चल गा बने, साले मन घलक नहीं आत गा, टप ले आतिस ते। कैसे रे, आगो रे, साले हो। चल जा, लोटा में पानी लाबे। हैं? लोटा? का लोटा, का पानी बे? साले लोटा में पानी नहीं लाबे रे, पूजा में आए, हुमन उमन दे बर, साले हो। अरे यार, ओते के मोर सुरता नहीं रहिस यार। अरे यार, कैसे रे भोभला, लोटा में पानी लाहस करते हैं? मैं कहाँ के लाऊं भाई नंदू, हमर घर तो लोटा च नहीं है। अबे साले, त पानी कहाँ पीथो बे? तुँहर घर लोटा नहीं है त? ओ, तो हमन कोटना में जाके पी लेथन रे भाई रे, नहीं तो हमर घर लोटा च नहीं है। एकर घर तो लोटा नहीं है कहा भाई, तुँहर घर ले लानो भाई लोटा ला। चुप बे, साले। अब दुबी उबी लाहो रे खन के, हैं? दुबी उबी रे, छीटे उटे बर भी पानी छीटे बर। आए, वहू होथे रे, वहू नी लाहन भाई, हमर तो सुरता च नी रहिस कहीं के। ए हा लाहस का भाई भोभला, आए, दुबी ला। मैं कहाँ के लाहूँ भाई, गरीब आदमी है, आए, कहाँ घर ले लाहूँ भाई मैं, महू नी जानों। अरे भाई, यहू नी लाहूँ कहत यार। ये भगवान, ये कैसा कैसा आदमी भेज दिया मेरे पीछे। अब तुँहर से एक चीज अउ पूछत हूँ मैं, हाँ? पूजा में का चीज लगथे हो? फूल लगथे नहीं, त फूल लाहो रे। ये दादा, वहू नी लान भाई हमन तो रे। तैं ह लाहस नहीं रे भोभला, फूल ला? मैं ह कहाँ के लाहूँ भाई, हमर घर तो फूल उल पेड़ नहीं है यार, तेखर महू दुच्छा आ परेंव। यहू नी लाहूँ किथे यार भाई। न तो तुमन दूबी लाहो, न तो तुमन पानी लाहो, न तो तुमन चिरैया फूल लाहो, त का आरती ला का नरियर के खोटली म करबो रे, हैं? साले हो। एक काम करो का भाई, जाओं का मैं तुम्हर घर दौड़ के, हैं? तुम्हर दुआरी में चिरैया फूल फूले हे तेला टोर के लाहूँ कचकचवन, है नी? चल बा, तुमन कोई काम के नहीं हो। साले मैं एक झन ऐसे आदमी रखूं जेन काम के हे, वो पूजा उजा सब सामान ला बर गे हे, आतेच होही ओ हा। कोन हे साले, हैं? कोन हे मोला बता तो, मोर रहत ले कोन हे सब चीज करिस हे, बता ना मोला रे। चुप बे साले, ज्यादा किकिया मत, वो हमर समिति में ना नया आदमी आए हे, वो एक नंबर हे बेचारा हे, साले तुहर बक्की नहीं हे, किचिर पिचिर करइया। चलो बे, हटो साले हो। ए भाई, ला डरेंव थारी ला, है नी? अब चलो पूजा उजा करथन, लेट भर होवत हे। ए, ए, टुरा हे, चिरपोटी हे, मस्त काम करिस बेचारा हे। चल बेटा, हाँ, ओ बे, देख लो, साले हो, तुहर ले बने काम करथे साले हो। चल बे, एकरे बारे में गोठियात रहे रे, साले ह, नाच नहीं मार मार के लऊ छोटे कर दूं सारे ला, ज्यादा किचिर पिचिर करही त। हाँ, त मैं तुमन ला मार मार के लऊ छोटे कर दूं, साले हो, बेचारा ल चुपान दो बे। चलो, पूजा करबो। त महू तुमन ला मार दूं भैया, हाँ। चल, त कोन लाथे रे गणेश भगवान के गाना गाए बर आरती ला? अरे मैं ह तो गाथंव भाई, चलो मोर संग गाहू। बोल दे लंबोदर भगवान की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूसक की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, मस्तक सिंदूर सोहे मूसक की सवारी। हाँ, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय हो, जय हो गजानंद देवा, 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 जय हो, जय हो गजानंद देवा, देवा, देवा। जय हो, जय हो गजानंद देवा, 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 जय हो, जय हो गजानंद देवा, देवा, देवा। लड्डू मोदक के प्रसाद रोज चघथे। मुसवा ह धरे हवे लाड़ू ला भक्का, भक्का लाड़ू ला एके झन खावत हे। एके झन खावत भैया, एके झन खावत हे। हाँ, जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा। बोल दे लंबोदर महाराज की जय हो। चला रे टूरा, इज्जत हो गे, प्रसाद उरसाद ला देबे धुन भइगे इसनेच। अरे प्रसाद तो मैं दे दूं, लेकिन ये बता साले हो कि मैं के खीरा ल कोन खाइस होही, प्रसाद बर रखे हों तेला। मैं नहीं जानों भाई, मोला एकदम एक तहूं मन एकदम यहाँ समझ लो, मैं नहीं खाओं भाई, मैं एको कन नहीं जानों ओला। कैसे रे टूरा भोभला, ते खास का रे? अरे भाई, मैं अतेक भी छुट्टा नहीं हूँ भाई कि भगवान में चघे हे तेन खीरा ल खाऊं, मैं नहीं खाऊं भाई मैं हा। पक्का हे साले ना, चिपरू छोटे टूरा खा हे, टूरा हा, गऊ इही टूरा खा हे। देख ना बेटा के पेट हे ना भरे भरे दिखत हे, इहीच खा हे रे। देख भाई, फालतू फालतू मोर पर इल्जाम मत लगा, मैं अभी क्या हूँ तुमन मोला खाए कहिथो यार, मैं तो ओती गेबेच नहीं करहूँ अभी। अबे साले हो, वो नहीं खाए, वो अभी नहीं आहे एती। साले तुही मन तो सोए रहो, एती ल देखो बे मोर डहर ला तुमन ह। अब तुमन कहीं करो सारा हो, मरो, कांदा ल खाओ तुमन, मैं जात हूँ। अरे रुक ना रे, रुक ना, कहाँ जाथस रे? अबे त कोन खा दिस बे प्रसाद ला बे? साले अगर ते खाए होबे ना, त तोला ना अच्छा सही ना बेवारस कुकुर हे, तोर गोड़ेच ला चाब के भगही रे साले। अउ अगर ते खाए होबे ना, त तोला ना बड़े तेन पगला वाला कुकुर हे ना, ते तो ठेकली ला धर के झींकत भगही, हाँ बता देथंव तोला। अबे ते कइसे मुंह फाड़ देस रे? हैं? तेही खा हस का रे खीरा ला? हाँ भाई, मैं ही खा परे रहूं। साले, अउ झूठ बोलथस, हैं? वो मोला खाए कहिके? साले, वही ला, अब कइसे करबे, मैं नहीं जानों भाई, प्रसाद बर ते जान अब। त मैं कइसे करों भाई, बता ना भाई नंदू, कइसे करों मैं हा? एक काम कर भाई, ते जा तुंहरे बारी ले खीरा ला ते हा, मैं नहीं जानों मैं अब। अरे त हमर बारी में खीरा नहीं हे कि तो इही में के खीरा ल खाओं रे, मैं कहाँ लाहूँ? हमन कुछ नहीं जानन भाई, ते कोनो में ले खोज के ला ते, हमन नहीं जानन खीरा ला। ले त भाई के जात हूँ उधर, पटेल के कमन के ना बारी में दू ठन खीरा देखों, अभी मैं चोरा के लात हूँ सारे ला। देखत हस साले मन ह चोरी हारी करे नहीं भूले गा फेर साले ह। चलो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कमेंट सब्सक्राइब कर दिही। मिलथन अगले वीडियो में। अभी टूरा ला खीरा बर भेजत हूँ ना सारे ल मैं ह। ले त चलो संगवारी हो, अभी बर अतने, अउ अच्छा लगे होही त कमेंट करके बताओ। चलो मिलथन अगले वीडियो में।